ભરૂચ લોકસભાની ચૂંટણીમાં આજે દિલ્હીના આપ સરકાર મંત્રી ગોપાલ રાય અને ચેતર વસાભાઈ મનસુખભાઈ વસાવાના અને અમિત શાહ ના નિવેદનો અંગે આકરા પ્રહારો કરતા આક્ષેપ કર્યા હતા ભરૂચ લોકસભા બેઠક ઉપર ઇન્ડિયા ગઠબંધનના ઉમેદવાર ચેતર વસાવાના પ્રચાર અર્થે આવેલા દિલ્હી સરકારના ગોપાલ આજે ભાજપ ઉપર પ્રહારો કર્યા હતા ચૂંટણી જંગમાં અંતિમ તબક્કામાં આપના રાષ્ટ્રીય આગેવાનો ભરૂચ બેઠક ઉપર પ્રચાર માટે ઉતર્યા છે દિલ્હીના કેબિનેટ મંત્રી ગોપાલ રાય ભરૂચના બે દિવસના પ્રવાસ દરમિયાન ચેતર વસાવાના સમર્થનમાં પ્રચાર કરવા સાથે ભાજપ ઉપર શાબ્દિક પ્રહાર કરી ભાજપની કરણી અને કથનીમાં ફેર હોવાનું કહી પરિવર્તનની હવા વહેતી હોવાનો દાવો કર્યો હતો દિલ્હીની કેબિનેટ મંત્રી દ્વારા ભરૂચ બેઠકમાં આપના ઉમેદવાર માટે બે દિવસ ભરૂચ સંસદીય વિસ્તારમાં છે વિસ્તરે રેલી સભામાં ઉપસ્થિત રહી ચેતર વસાવા માટે ચૂંટણી પ્રચાર કરી રહ્યા છે ભાજપ ઉપર શાબ્દિક પ્રહાર કરતા ગોપાલ રાય જણાવ્યું હતું કે ભાજપની ચારસો પાર ની વાતને ટાંકીને બંધારણ બદલવાના હોવાનો આક્ષેપ કર્યો હતો ભાજપ ભલે ના કહે પણ ભાજપની કરણી અને કથની માફ ફેર છે ઇલેક્શન કમિશનર પર ભાજપે કબજો કર્યો હોવાનો પણ તેમણે આક્ષેપ કર્યો હતો કર્ણાટકમાં સેક્સ સ્કેન્ડલ પર પણ કટાક્ષ કર્યા હતા ઉપસ્થિત આપના ઉમેદવાર જેતર તેઓના હરિક ઉમેદવાર અને સાંસદ મનસુખભાઈ વસાવા અને અમિત શાહ અંગેની તેમની ટિપ્પણી બાબતે નિવેદન આપી ભાજપ ઉપર પ્રહાર કર્યા હતા તેમણે જેતરભાઈ વસાવે કહ્યું હતું કે સાંસદ મનસુખભાઈ વસાવા મારા પર ટિપ્પણી કરવા છતાં પહેલા તેઓ ત્રીસ વર્ષમાં શું કામ કર્યું તેનો લોકોને હિસાબ આપે ग्रोमंत में सना अर्बन नक्सल ने निवेदन आगे क्षेत्र बसावा करियो तो कि टेमना थी आदिवासी लोगो महाराष्ट्र जे चुटणी में देखा से पूरे देश के अंदर लोकसभा चुनाव के दो चरण के मतदान हो चुके हैं सात तारीख को तीसरे चरण का मतदान होने जा रहा है गुजरात के अंदर आम आदमी पार्टी इंडिया गठबंधन के तहत दो सीटों पर चुनाव लड़ रही है जिसमें भावनगर और भरूच लोकसभा में आम आदमी पार्टी ने अपना कैंडिडेट उतारा है भरूच लोकसभा सीट से चैतर बसावा जो हमारे डेडियापाड़ा विधानसभा से विधायक हैं आम आदमी पार्टी ने उन्हें सांसद के रूप में कैंडिडेट बनाया है कल मैं दिल्ली से भरूच में चैतर बसभा के समर्थन में प्रचार के लिए आया था कल सुबह हम करजन से हमने शुरू किया था और कल रात को अंकलेश्वर में हमने सभा लास्ट की थी पूरे भरूच में चाहे वो करजन हो चाहे वो जम्बूसर हो चाहे भरूच हो चाहे अंकलेश्वर विधानसभा हो चाहे वो डेडियापाड़ा हो और चाहे ग्रामीण अंचल है शहरी अंचल है एक परिवर्तन में देख रहा हूं कि चारों तरफ इस बार एक बदलाव की लहर देखी जा रही है तीस साल भरूच के लोगों ने भाजप को वोट देकर के यहां से सांसद बनाया लेकिन तीस साल जिस पार्टी का सांसद रहा हो उनकी तरफ से जो जनता से हमने जो पूछा लोगों से पूछा तो चाहे जगड़िया में कल मैं था शाम को हर जगह एक ही आवाज है कि सांसद हम तो बनाते रहे लेकिन सांसद की तरफ से जो हमारा काम होना चाहिए वो नहीं हुआ इसलिए लोग एक युवा निडर काम करने वाला सांसद चाहते हैं दूसरी जो चीज आज लोकसभा चुनाव को प्रभावित कर रही है पूरे देश के अंदर दो चरण के जो मतदान हुए उसमें आज तेजी के साथ उत्तर हो दक्षिण हो चाहे वो तमिलनाडु का में चुनाव हो रहा हो चाहे वो पंजाब के अंदर चुनाव हो जम्मू कश्मीर के अंदर हो चाहे गुजरात में हो रहा हो या मणिपुर में दस साल में भाजपा सरकार की जिस तरह से तानाशाही बढ़ी है कोई भी तबका हो छात्रों ने आवाज उठाई अपनी यूनिवर्सिटी में छावनी बना दी गई बेंगलोर के अंदर हैदराबाद के अंदर छात्रों को सुसाइड करना पड़ा बेरोजगार नौजवान आवाज उठाते रहे रोजगार की उनको लाठियां मिलती रही किसानों के बारे में तो सबने देखा है कि 10 साल में किस तरह से कीले बिछाई गई दिल्ली देश की राजधानी है सबकी राजधानी है लेकिन जब वहां किसान प्रोटेस्ट के लिए आ रहे थे रास्ते में कीले बिछा दी गई बुलडोजर से सारी सड़कों को खोद दिया गया तो आज हर तबका एक ही बात महसूस कर रहा है कि इस देश में जिस तरह से भाजपा सरकार ने तानाशाही पूर्ण रवैया अपनाया है इसको बदलना जरूरी है दूसरा जो अहम मुद्दा और चारों तरफ चल रहा है कि भाजपा को सरकार बनाने के लिए दो सीट चाहिए ये 400, 400, 400 सौ क्यों करा जा रहा है उनके कई सारे नेताओं ने ये बात रखी है कि हमें संविधान बदलना है इसलिए हमें चार सौ का बहुमत चाहिए और इसलिए पूरे देश में हर जगह ये बात दिख रही है कि अगर चार सौ पार अगर भाजपा को सीट मिलती है तो इस देश का संविधान बदलेगी लोकतंत्र पे हमले लगातार हो रहे हैं और जिसका सबसे बड़ा उदाहरण है आज देश के अंदर दो चुने हुए मुख्यमंत्री प्रचंड बहुमत से आज जेल में आज एक, एक आदिवासी मुख्यमंत्री हैं इस देश में हेमंत सोरेन आज वो जेल के अंदर है तीन बार के चुने हुए प्रचंड बहुमत के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज जेल में भाजपा कहना जी हम भ्रष्टाचार से लड़ रहे इसलिए हमने मुख्यमंत्री को उठा के जेल में डाल दिया लेकिन सबसे बड़ा ताजुब की बात यह है जिस शरद रेड्डी के आरोप के आधार पर बिना किसी सबूत के अरविंद केजरीवाल को उठा करके जेल में डाला गया उसी शरद रेड्डी से साठ करोड़ रुपया भारतीय जनता पार्टी लेती है जो इलेक्टोरल बांड सुप्रीम कोर्ट के फैसले के बाद सामने आया है तथ्य सबके सामने आ गया साठ करोड़ रुपया खाते में पकड़ा जाता है भाजपा के और गिरफ्तारी अरविंद केजरीवाल की होती है जहां आज तक चवन्नी नहीं बरामद हुआ दो साल से एक हजार छापे मार चुकी ईडी सीबीआई आज तक एक चवन्नी की बरामदगी नहीं हुई फिर भी तीन बार का मुख्यमंत्री जेल में तो लोगों के मन में डर है कि अगर आज मुख्यमंत्री इतना प्रचंड बहुमत का मुख्यमंत्री इतना काम करने वाला मुख्यमंत्री अगर उठा करके सरकार जेल में डाल सकती है तो कल इनका 400 पार की बहुमती का अगर सरकार बनेगी तो फिर कौन बोल सकता है कौन आवाज उठा सकता है फिर तो किसी के साथ कुछ भी करो जो बोलेगा उठा करके जेल में डालो बोलने वाला कौन बचेगा तो ऐसी स्थिति में आज जो लोकसभा का चुनाव है वो सत्ता और जनता के बीच का चुनाव हो गया है लोगों के मन में एक बात है कि अगर हम इस चुनाव में चूक गए तो शायद अगली बार वोट करने की भी स्थिति नहीं आएगी और इसका भी टेलर भाजपा सरकार ने दिखाया है सूरत गुजरात के अंदर है सूरत में जिस तरह से सारे कैंडिडेट को विड्रॉ कर दिया गया अब उस कॉन्स्टिट्यूंसी के लोगों की वोट की कीमत खत्म सारा जो वोटर आईडी है उसका कोई महत्व नहीं रह गया वैसे ही अभी इंदौर के अंदर एक्सपेरिमेंट उन्होंने किया है अरुणाचल प्रदेश के अंदर एक्सपेरिमेंट किया है तो जिस तरह भाजपा बढ़ रही है बात चुनाव की नहीं है पूरे संविधान की है लोकतंत्र की है मेरे ख्याल से देश में मतदार तो होंगे लोगों के पास मतदार आईडी आई कार्ड भी होगा लेकिन वोट नहीं पड़ेंगे इसलिए इस बार का चुनाव संविधान और लोकतंत्र को बचाने का चुनाव बन गया है तानाशाही के खिलाफ लड़ने का चुनाव बन गया है गई कल है भरूच लोकसभा सांसद श्री मनसुख भाई મારા નામ જોગ જે ટીકા ટિપ્પણી કરી છે તો મનસુખભાઈ આટલા સિનિયર સાંસદ છે પોતે આગળ એનડીએમાં મિનિસ્ટર હતા ગુજરાત સરકારમાં મિનિસ્ટર હતા તો આ ભાષા એમની અસંસદીય ભાષા એમને શોભા નથી દેતી અને મનસુખભાઈને હું વિનંતી કરું છું ચૈતર વસાવાના નામની ટીકા ટિપ્પણી કે ચૈતર વસાવાના નામની તમે ગદ્દાર તો સાના ગદ્દાર અમે આમ આદમી પાર્ટીના એમએલએ છે આમ આદમી પાર્ટી માટે મહેનત કરીએ છીએ તો મારા નામની ટીકા ટિપ્પણી કરવા કરતાં ત્રીસ વર્ષ એમની પોતાની સરકાર હતી ભરૂચ સંસદીય ક્ષેત્રના લોકો માટે એમણે શું કર્યું છે એ લોકો વચ્ચે મૂકે અને પછી એ કરે એમને હું વિનંતી કરું છું સાથે સાથે આજે ભાજપ આખી બોખલાઈ ગઈ છે ભાજપના તમામ નેતાઓ ભરૂચ સંસદીય ક્ષેત્રમાં આવ્યા છે એમના ગૃહમંત્રી અમિત શાહે પણ ચૈતર વસાવા અર્બન નક્સલી છે એવી એમની સ્ટેટમેન્ટ એમણે આપ્યું છે ત્યારે આદિવાસી સમાજમાં ખૂબ મોટો આક્રોશ છે એમના આ નિવેદન પર આવનાર લોકસભામાં લોકો વોટથી જવાબ આપવાના છે અને મનસુખભાઈના આ નિવેદનો આવનાર દિવસોમાં ચૂંટણી જેમ જેમ નજીક આવશે મનસુખભાઈ હારે છે એટલે ગમે તેવી ટીકા ટિપ્પણી કરશે અને આવા સ્ટેટમેન્ટો આપતા રહેશે પણ અમે અમારી રાહે ચાલીએ છીએ અને ભરૂચ લોકસભાના લોકોને અપીલ પણ કરીએ છીએ ને બધા લોકોનો સારો સહકાર છે ઉમંગ છે બધા જ વિસ્તારોમાં લોકશાહીના પર્વનો લોકો પર્વ મનાવી રહ્યા છે ત્યારે હવે ધીરે ધીરે ભાજપ સરકાર પોલીસનો ઉપયોગ કરતી થઈ ગઈ છે અમારા કાર્યકરોને અમારા પદાધિકારીઓને પોલીસ દ્વારા દબાણ અપાવી રહી છે એમને હેરાન પરેશાન કરાવી રહી છે ત્યારે અમે માનીએ છીએ કે આ ચૂંટણી અમારે ભાજપ સામે તો લડવાની જ છે પણ સાથે સાથે પોલીસ અધિકારીઓ સામે પણ અમે લડી રહ્યા છીએ એવું અમને લાગી રહ્યું છે